अपना गुरु महेश्वर सहित के मैं चरणों में नमन करती हूँ, मेरा नमन का स्वीकार कीजिए। आदि शक्ति माता रानी की चरणों में नमन करती हूँ, मेरा नमन का स्वीकार कीजिए। कार्तिक गणेश भगवान के मैं चरणों में नमन करती हूँ, नमन का स्वीकार कीजिए। धरती पर बैठी हूँ, मेरा धरती मैया की चरणों में नमन करती हूँ, मेरा नमन का स्वीकार कीजिए। चर्चा में साथ देने वाला साहेब भैया साहेब दीदी के चरणों में नमन करती हूँ, नमन का स्वीकार कीजिए। जितना तमाम भाई बहनी हैं जिनको चरणों में नमन करती हूँ, नमन का स्वीकार कीजिए। सुनू गुरु भाई बहना, एक गांव में एक बूढ़ी मामा हलखान, बूढ़ी मामा हलखान तब बूढ़ी मामा के एक बेटा हलखान, बेटा हलखान ता बूढ़ी मामा के मन में लगा हले कि हमरा के बेटा रहा के ता ठीक है, शादी ब्याह ना हम करम, बेटा के हम शादी ब्याह हम ना करम, बेटा हमर कमा के लाबात तो रुपया पैसा ढेर रहत, अरे ब्याह कर लेम ता हमरा के एगो मुँह आउ बढ़ जात। अब बेटा जवान हो गलखन गुरु भाई बहना ता टोला पड़ोसा वाला कुले ताना मारे लगलखन, ताना मारे लगलखन कि आय बूढ़ी तू बियाह ना बेटवा के करहा, जे बेटा के बियाह करा। ता ताना सुन के बूढ़ी मामा बियाह कर दलखन बेटा के, बेटा के बियाह कर दलखन गुरु भाई बहना ता बेटा पुथू बसे लगलखन, बेटा पुथू बसे लगलखन, बेटा के शादी केलखन ता पुथू बसे लगलखन। जब पुथू बसे लगलखन ता बुढ़िया भला धान जोगे वाले बुढ़िया हलखान, उनका के लगा ले कि ई पुतोहिया तो कल मुही ई 12 गो रोटी खाए वाले पुथू आ गेल हा, जे हुनका के लगा हले। लेकिन बुढ़िया महादेव के बहुत बड़ा भक्त हलखान, पूजा कैले ना खहलखान, ना खहलखान ता बियाह तो बेटा के हो गेल। और महादेव के मंदिर में जाके विनती करखान, हे भगवान, हे महादेव, हे शिव गुरु, हमरा के बेटा के पुथू के संतान ना दीहा के एगो मुँह या बढ़ जाके खाना खाए वाला खर्चा होवे वाला। जे हुनका के लगल कि ना हमर बेटा के संतान एको गो दीहा। आ पुतहू के कलमुही खा खान, आ नाम हले काब, बेटा के नाम हले विनाय, आ नाम रतन नाम हले पुतहू के। ता का करखन की पुतहू के खाना में दिक्कत देखान, आ जब पुतहू के मन हुनका रहे ता 2 झापड़ घींच देखान, जब मन रहे जब 2 थप मुँह में दे देखान, दे देखान। बेचारी के खाए पिए के अजूरदा कैले राखन पुतहू के। गुरु भाई बहना खाए के देखन तकलीफ, लेकिन पुतहू के अंगुरिये पर घिर निया निया नचैते राखन बूढ़ी मामा। जब निया निया नचैते रखन ता पुतोहिया के बसला 1 साल हो गेल, 1 साल हो गेल जे उ भगवान से विनती करते राखन कि हे महादेव, हे शिव गुरु, दया करिहा कि हमार बेटा के संतान ना दिहा, हमरा एगो मुँह बढ़ जात, खर्चा हो जात, खाना खाए वाला हो जात, पोता पोती कुछ होबा तो हमरा के खर्चे न होबात। गुरु भाई बहना पुतोहियो बहुत बड़ा भक्त राखन महादेव के, महादेव के बहुत बड़ा भक्त राखन गुरु भाई बहना ता पुतोहियो अपन सास के बहुत डर जोगावा हलखन, जे सास कहा हलखन गुरु भाई बहना जे उ सोना हलखन पुतहू। कुछ दिन का हो गलखन कि हुनका बेटा के विनय नाम हले, जे कनखा का कहलखन कुल लोग की ए विनय सुना, तोहरा के साल भर हो गलो शादी कैला, लेकिन एको गो ना देखावा हा बाल बच्चा कि हम जाऊन रिश्ता लखन गुरु भाई बहना जाऊन रिश्ता में बोलखन कि हमरा पोता ना देखावा हा, कोई कखन हमरा भतीजा भतीजी ना देखावा हा, एगो संतान हो जितो हल तो बहुत ठीक हलो। उ विनय बेचारा के तो माई के अपन हाल जानले हलखान की कौन तरीका के हमर माई हा खान। गुरु भाई बहना माई के अपन सब रंग ढंग जानल हलखन कि माई हमार पैसा रखे वाला खाली हा खान, आगे के संतान बढ़ावे वाला ना हा खान। जे उ कहलखन विनय लजाल लजाल मुड़ी झुकैले कहलखन कि अभी कोई जरूरत ना है बाल बच्चा के, कोई अभी जरूरत ना है। ता लोग कुल कहलखन हुनकर कि आय विनय का बोला है ऐसन बात, अरे साल भर तोहरा के औरतिया के बसला हो गलो हा, जे एको संतान नहीं हको। अब तो उ ना बेचारा माई के जानबे करलखन कि हमर माई बियाहो करे देवेला ना चाहलखन कि हमरा के पुथू ना होवे, कि हमरा के संपत्ति बेटा कमा के लावे बैग में पैसा भर के, हम बैग वाला पैसा के कुछ खाना पीना खाम, कुछ गहना बना लेम, कुछ बेटा ला पैसा जमा करके रखा। लेकिन हुनका बूढ़ी के ई दिमाग ना हले गुरु भाई बहना कि हम पैसवा रखबी तक केकरा ला रखबी, हमरा के पोते पोती नहीं रहता, आगे के कोई बढ़ंतीये नहीं है, तक केकरा ला हम पैसा रखा। जे नहीं बूढ़ी के सोच समझ ले गुरु भाई बहना नहीं रहल। कुछ दिन के बाद बेचारी नवरता गर्भवती रहलखन जे कहे गलखन कि कुछ दिन 2-3 महीना हो गल त कहे गलखन माँ जी हम गर्भवती ही माँ जी। अब तो उ बुढ़िया का कहलखन कि 2 झापड़ मुंह में दे दिलखन, इतना मार मालखन गुरु भाई बहना कि बेचारी के हालत खराब कर दिलखन, इतना मार मालखन। काहे ला इतना मार मालखन कि उनका के बचवा हो बैबा है जे खराब हो जाके। महादेव के दया, उ तो बेचारी शिव के शिष्या हलखन, उ का कहलखन बूढ़ी की एक लेमू आ मिर्ची घोर के आ दे दिलखन नवराता के पिलावे लगे कि ला तू पिया ई लेम्बुआ। उ बेचारी के का पता ना पीखन, लेकिन सास के डर से पी ललखन। जब पी ललखन गुरु भाई बहना ता कुछ न हो, महादेव के दया से लगल कि नवरता के की चनामृत पिलखन, कुछ न हो। अब बुढ़िया कनू से अखन 2 ढाड़ दे देखन पीठ पर कि कुछ तो होके एकरा खराब हो जाके बच्चा। बेटा हुनका के परदेश कमाए ला चल गलखन। अब तो बेचारी ये कल्हे राखन, अब बेटा राखन त कुछ न बोलखन, आ पुतहू के कल्हे में बहुत सताखन गुरु भाई बहना कि महादेव शिव गुरु किसु के सास सौसन ना देखन, सबके सास देखन गुरु भाई बहना कि कुछ कम करखन त माई के नियन दर्द बूझ के अपना पुतहू के करखन। इतना निदर्दी सास किसु के ना महादेव देखन। गोड़ लगी महादेव दया करहु सब पर गुरु बहनन पर की ऐसा व्यवहार कोई ना कर सकन पुतहू के। गुरु भाई बहना धीरे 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 समय बढ़ते बढ़ते नवरता के 9वां महीना हो गए। 9 महीना हो गए ता हुनका के दर्द उठे लगले। दर्द उठे लगल त कहलखन कि माँ जी हमरा के दर्द बुझा है कि हमरा के लगा है कि आज लड़का हो जिथन। तब कहलखन कि डागरीन बोला ना दा माँ जी। कहलखन कि हुनकर सास की तोहरा केन होनी के होबे है लड़का, हमरा के ना होला लड़का। अरे डागरी नहीं तो ता 16 किलो अनाज ले तो, साड़ी ले तो, पैसा कुछ ले तो। कहला देती 16 किलो अनाज, हला एगो लेम्बू दे दहियो आ चल जा जंगल में, आ जंगल में जाके सुनसान जगह देखिया, वहां पर लेम्बुआ खा लिया तो तोहरा के अच्छा से लड़कावा हो जिथुन। आदि जा रहा त लड़का हो तो लेके आई हा, आदि जो लड़की हो तो उन्हीं बीग के आई हा, लेके मत लड़की के हमरा ही आई हा। गुरु भाई बहना बेचारी नवरता का कहलखन की दर्द के मारल जा रहलखना जा रहलखना जा रहलखना, जाइते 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 जंगल में चल गलखन। जंगल में चल गलखन त एक पेड़ हलखन, आ पेड़ हलखन त वहां पर बेचारी फेंका गलखन। फेंका गलखन गुरु भाई बहना ता वहां पर एक बूढ़ी मामा हलखन बैठल, जे कहा खन का बूढ़ी मामा, ए बेटी तू कौन है बेटी, बोल बेटी काहेला इधर फेंका गला बेटी। तब नवरता का कहा खन की हे मामा हमरा के बहुत जोर दर्द हो रहा मामा, हमरा के एगो सास लेमू दे दिलखन हा आ कहलखन का कि सुनसान जगह जंगल में देख लिया ता लेमुआ खा लिया ता तोहरा के अच्छा से लड़का हो जिथु। जे कहलखन उ बूढ़ी मामा का कहलखन गुरु भाई बहना की ए बेटी चल तू थोड़ा दूर चलमा बेटी ता एगो झोपड़ी हमरा के हको, उ झोपड़िया में तू रही हा आई अच्छा से तोहरा के लड़कावा हो जिथु। जे कहलखन गुरु भाई बहना तब उ कौन राखन बूढ़ी मामा, वन देवी माता। वन देवी माता उ हलखान वन में रहा खान जौन माता हलखान, जे ले के चल गलखन झोपड़िया में और लेमुआ के का कहलखन की पिला दिलखन, कहलखन की ले बेटी तू पी जो ई चनामृत हो जितो तोहरा के पीबता, कोई दर्द पीरा ना हो तो बेटी, तोहरा से के बढ़िया से हो जितो लड़का। ऊ बेचारी बिछावन पर लेट गेल खान बूढ़ी मामा के। तब एगो लड़की हुनका के होल, लड़की हो गेल नवरता के। पूछलकन कि मामा का होल, त कि तोहरा के लड़की होलो बेटी। कहलखन कि हे मामा, हमरा के सास कहलखन कि बेटा हो तो लेके अइहा, अब बेटी हो तो उन्हीं बीक के अइहा, लेके मत अइहा हमरा ही लड़की के। तब का बूढ़ी मामा कहलखन कि ए बेटी तू जा, एगो खोड़हर देखिया कोई पेड़ में, ऊ पेड़ में तू अपन बेटी के पाड़ दिहा, आ पाड़ के गोड़ लग लिहा बाट बिरिछ के आ चिड़िया रानी के जे, आ तू रोज दिन आके बेटी तू अपन बेटी के दूध पिला दिहा। तब कहलखन कि बेचारी की आई मामा, हम कैसे अबी मामा, सास हमरा के बहुत जब दू बोली बोले के रहा मामा, दू झापड़ धार देखन, कुछ बोले ली मामा दू झापड़ हमरा के सास धार दे हखन, त हम कैसे अबी मामा। तब कहलखन ए बेटी तू बकरिया लेके चरबे चलैहा, तू गाँव बछड़ा लेके चलाबे चलैहा, लेरू पठरू जे रहतो जे सबके जंगल में लेके चलैहा चरावेला, आ दिन भर तू चरैहा आ बेटी के दूध पिलैहा, आ शाम के समय में तू ओहे खोड़हर में रख दिहा आ चल जइहा। कहलखन ठीक है मामा जाही। ऊ बेचारी गोदी में अपना बेटी के ले लेलखन आ एगो खोड़हरा रखन फूल के पेड़ रखन जे वहां पर जाके आ का कहलखन कि गुरु भाई बहना गोड़ लग ललखन आ कहलखन हे बाट बिरिछ, तोहरा पर बेटी के हम अपन सौंप के जाहियो, दया करिया बाट बिरिछ, देखभाल करिया हमरा के बेटी के। पेड़ पर रहल चिड़िया जिनखा काखन हे चिड़िया रानी, हमरा के बेटी के देखभाल करिया, हम जा रहियो अपना घर। तब गुरु भाई बहना चल गलखन अपन घर। बेचारी जब गेलखन घर त सास पूछा खन कि का होले हे कलमुही। हुनका सास कखनो नहीं निमन भाषा से बोला हलखन गुरु भाई बहना, कलमुही नाम धर दलखन हाल, कलमुही का होलो हाल। कहलखन माई जी हमरा के लड़की होलो हा, तू ही न कहला हाल कि तोहरा के लड़की होतो तो उन्हीं छोड़ के अइहा, आ लड़का होतो तो लेके अइहा, ता हम छोड़ दिली है वो धीरे जंगले में। अब गांव में उ शोर कर दलखन गुरु भाई बहना की, अरे हमरा के पुतोहिया तो डायन है को, अरे संतान दिलकै संतान के खा गेले। जे कहखन गुरु भाई बहना कि हमर पुतहु डायन है को, संतान के दे दलखन हा आ संतान के जलम दे के खा गेलखन, ऐसन हमरा के पुतहु डायन है को। अब गांव के लोग बुढ़िया के बात कोई नहीं लेलखन, कहलखन बुढ़िया तो चुगला ही बुढ़िया है, जे कोई आन कान करते रह गलखन गुरु भाई बहना। ऊ का करखन रोज दिन बेचारी बकरी ले लखन, लेरू पठरू गौ माता के ले लखन, जंगल में चरवे चल जाखन, अब बेटी के अपन दूध पिला देखन, आ दूध पिला के सांझ के समय में रोज दिन विनती कर लेलखन बाट बिरिछ कि हे बाट बिरिछ माता, हमरा के बेटी के देखभाल करिहा, हे चिड़िया रानी हमरा के बेटी के देखभाल करिहा। गोड़ लग के रोज बाट बिरिछ के चलावलखन। रोज दिन बेचारी औसी ही जा हलखन आ जाके अपना बेटी के छोड़ दे हलखन आ अपना घर चल जालखन, लेरू पठरू बकरी के लेके चल जालखन गुरु भाई बहना। तो यहाँ तो बनदेवी माता पोसा हलखन, दिन भर रखले रहलखन सब घंटा रात भर, आ माई के ओकर आवे के टाइम रहा ता पार दे हलखन खोड़हरवा में झलक, लेकिन ना दे हलखन उ नवरता के नहीं दे हलखन। ता गुरु भाई बहना फिन बेचारी धीरे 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 औसी आखन जाखन। कुछ दिन के बाद हुनकर पति जी एलखन बिनाय, जे कहलखन ए सुना तू तो गर्भवती हला, तब बबुआ का होलो। उ बेचारी झूठ बोल गलखन, ना कहलखन कि तोहर माई जंगल में छोड़ देवे ला कहलखुन हा। बेचारी झूठ बोल के कहखन कि सुना ना जी, हमरा के बचवा होलो हा जे खत्म हो गलो हा, लड़की होलो हा। आ उ बेचारा कोई बिनाई कोई बात के कान ना लेलखन। धीरे धीरे कुछ दिन रहलखन बिनाई रखन ता उ जंगल ना जाखन, आ बिनाई चल जाखन ता जंगल में लेरू पठरू बकरी के लेके चरवे ला चल जाखन। चल जखन गुरु भाई बहना ता का हो गेलखन कि फिन उ बेचारी गर्भवती रह गेलखन। उनकर पति रहलखन ता फिन गर्भवती रह गेलखन। अम्बा महादेव के दया विनती करता ही रहलखन, सास पुतु दोनों हलखन महादेव के प्रिय भागते। बूढ़ी विनती करलखन महादेव से मंदिर में जाके, हे महादेव हमरा के बेटवा के पुतोहिया के एको संतान ना दिया। अरे एक संतान दे देबा त एगो मुंह बढ़ जात खाना खाए वाला आ खर्चा होबे भला। अब बूढ़ी के मन में लगते रहा क्या बेटा तो कमा के हमरा के आवे है त बैग में पैसा भरल दे दे है, हम कुछ गहना बना ले ही, कुछ पैसा बेटा ला रख दे आगे के दिन के लिए। लेकिन बूढ़ी मामा के दिमाग ना हले गुरु भाई बहना की काहे लगी हम पैसा रखबे, हमरा के बेटवा के तो कुछ आगे के दिन के पखेरा है ये नहीं के, आगे के विकास कुछ है ये नहीं के, त पैसा रख के का करब, हमरा के पोता ना ना पोती त का हम करम पैसा की। हुनका दिमाग काम ना कर हले। लेकिन महादेव से विनती करते रहलखन कि हमर बेटा पुतहु के एको संतान नहीं दिया महादेव। आई बेचारी नवरता का करखन महादेव से विनती करखन, महादेव दया करिहा, महादेव हमरा पर दया करिहा। तब धीरे धीरे रहलखन आ हुनकर पति फिन परदेश कमाए ला चल गेलखन। जब कमाए ला चल गेलखन गुरु भाई बहना ता फिन गर्भवती रहलखन। तो फिन कहे गेलखन सास से कि माँ जी हम गर्भवती ही। मार झपड़ इतना मार मार के पिटैया कर दिलखन गुरु भाई बहना कि कुछ कहे के ना, जितना उ पुतहु के तंग करके धैले हलखन उ इतना तंग कैलखन कि कुछ कहे के बात ना है, जितना पिटैया अपन पुतहु के कैलखन। बेचारी के भर पेट अन्न खाए ना दे हलखन। 12 गो रोटी कल मुही खैते, 12 रोटी कल मुही खैता जे कहा हलखन। बेचारी के अंगुरिया पर घुमैते रहलखन, जितना उ सजा दे हलखन पुतहु के, खाना नहीं दे हलखन खाइला। गुरु भाई बहना बेचारी की इतना मार मार पिटैया कैलखन कि कुछ कहे के बात नहीं है। आ कहलखन कि लेमू आ मिर्ची घोर के दे दलखन कि पिया। बेचारी डर के मारल पी लेलखन त महादेव के कृपा कि कुछ ना होलखन, कुछो ना होलखन हुनका के। आ सती बेटी एकदम हलखन, सतबाजी बेटी का जे सतबाजी बेटी हलखन नवरता। गुरु भाई बहन बेचारी बहुत सास के बात सुन के रहलखिन कि कोई ऐसा बात गिजन सुन के रहे वाला धरती पर ना हलखन, जितना और उदवास कर हलखन। गुरु भाई बहना फिर कहे गलखन कुछ ना होल। तब बोलखन कि कल मुही के जब हमार बेटवा आवा जब ई गर्भवतिये रह जाए, जे बोला हखन मन में महादेव से। महादेव तो सब देखले कर हखन की बेचारी एकदम सतबाजी बेटी है, सत के बेटी है। गुरु भाई बहना धीरे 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 समय बढ़ गए, 9वां महीना हो गए, 9 महीना हो गए गुरु भाई बहना। ता फिर कहे गेलखन कि माँ जी हमरा के दर्द बुझा है, डगरिनिया के बोला दे तू हल तो बहुत अच्छा हल है, बढ़िया से हमरा के बचवा हो जीते है। कखन की तोहरा के अनहोनी के बच्चा हो भैया हो, हमरा ना होले हे, हमरो होले हे। जे उ 16 सेर अनाज लेते, साड़ी लेते, पैसा लेते, आ जे ला एक मुट्ठी उनका के जीरा दे दलखन आ कहलखन कि जा सनसुन जगह रहतो वहां पर जीरवा चबा लिया तो तोहरा के बढ़िया से बचवा हो जीतो। उ बेचारी फिन गेलखन दर्द के मारल जैते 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 जंगल में चल गेलखन। जंगल में जब चल गेलखन गुरु भाई बहना ता फिन बेचारी दर्द के मारल फेंका गेलखन पेड़वा तर। जब फेंका गेलखन त फिन बूढ़ी मामा एलखन आ कहखन कि आई बेटी का होलो बेटी, की भेलो बेटी जे इधर तू फेंका गेने बेटी। फिन बेचारी कहखन कि मामा बहुत दर्द पीड़ा हो रहलो मामा, हमरा के सास एक मुट्ठी जीरा दे दिलखना मामा। आ कहलखन का कि सुन जगह रहतो ना, सुनसान जहाँ पर ही चबा जइहा आ चबा जेबा त तोहरा के बढ़िया से बचवा हो जीतो। कहलखन ले लेलखन वन देवी माता ले लेलखन आ लेके जीरा छीट दिलखन सगरो। जीरा तो जलम गेल गुरु भाई बहना। उ कहलखन कि बेटी तू लेट जो, तोहरा के बचवा अच्छा से हो जीतो। गुरु भाई बहना उ बेचारी तो पड़ गेलखन आ लेहू का केलखन वन देवी माता की कहलखन कि लेमू आव धैल हे ओहे वाला, एक लेमू में कुछ फाड़ के देलखन अला कुछ धैल हले घोर के कहलखन पी जो बेटी, इच्छा नामरी तोहरा के हको, बढ़िया से तोहरा के हो जीतो बचवा। जब बेचारी लेटलखन ता हुनका के फीन एगो लड़की हो गलखन, लड़की हो गलखन गुरु भाई बहना। ता बेचारी दर्द के मारल का कहा खन की मामा का होली मामा, कहलखन बेटी तोरा के लड़की होल हा। तब कहा खन की ए मामा हमरा के सास कहलखन ना कि बेटा होतो त लेके अइहा, बेटी रहतो त वहीं छोड़ के अइहा, लेके मत अइहा हमरा ही। कहलखन की बेटी तू जा जा एकागो पेड़ में पौधा में रहथुन खोड़ार, खोड़ारवा में जाके ना दिहा, अब माता से विनती कर लिहा। अब उ बेचारी ओही खोड़हरवा में फुलवा वाला खोड़हरवा में जाके पाड़ देलखन। अब विनती केलखन कि ए बाट बिरिछ तोरा के हम गोड़ लगहियो, हमरा पर तू दया करिहा आ हमर बेटी के जरी देखभाल करिहा। बाट बिरिछ चिड़िया रानी हमरा के बेटी के जरी देखभाल करिहा चिड़िया रानी। आ गोड़ लग के गुरु भाई बहना चल गेलखन घर। घर चल गेलखन त सास कहखन कि कागे कल मुही हो लो लड़कावा। त कहलखन माँ जी तू ही ना कहलाल कि लड़का होतो त लेके अइहा, लड़की होतो त उन्हीं बिक के अइहा। ये लड़की होलल माँ जी हाय गे कल मुही। गांव में गुरु भाई बहना फैला देलखन फिन बात की हमरा के पुतोहिया डायन है को, अरे अपने संतान दे है अपने खैले जाए डैनी मायो। गांव के लोग कोई नहीं विश्वास केलखन, कहलखन कि हिनका के तो यही बातें रहा है, कोई हुनकर बात यकीन नहीं केलखन। ता बेचारी के का पता कि लेमू खाई से संतान हो जा है, अच्छा से लड़का हो जा है। बेचारी तो कोई से बात विचार ना करलखन, तो उनकर का पता कि लड़का लड़की कैसे होवा है, कैसे दर्द पीड़ा होवा है। उ बेचारी के कोई समाज ज्ञान ना हलै कि जीरा चबावा है ता संतान बढ़िया से हो जाए, दर्द पीड़ा ना होवा है। उ बेचारी के तो दे देहलखन ता अन्ने मुन्ने लेके चल जालखन गुरु भाई बहना। रोज दिन बेचारी औसी ही गौ बछड़ू चरावे आखन बकरी के लेके, और लेके अला के बाद गुरु भाई बहना का करखन की अपन बेटी के दूध पिला देखन, आ दूध पिला देखन आ फिन बट वृक्ष के गोड़ लग लेखन चल जाखन, चिड़िया रानी के गोड़ लग लेखन चल जाखन। वह तो बन देवी माता पोसा हलखन हुनका के बेटिया। ता का हो गलखन कि कुछ दिन के बाद हुनकर पति जी अयलखन जे कहलखन कि तू तो गर्भवती हला ता का बचवा के हो गलो। माई हुनकर बुढ़िया का झट सुन बोला खन, अरे ई डायन हौ डायन, अरे डायनी सब संतान देले जे तू अपने खैले जी तू डायनी। अब बेचारी सास के डर से अपन पति जी से ना बोलखन, झूठ बोल जाखन। उ बेचारी झूठ बोल गलखन, ना कहलखन कि तोहर माई जंगल में छोड़ देवे ला कहलखुन हा। बेचारी झूठ बोल के कहखन कि सुना ना जी हमरा के बचवा होलो हा जे खत्म हो गलो हा, लड़की होलो हा। और बिना बेचारा कोई ये बात के आगे ना फैलाखन कि का हो गलो, कैसे हो गलो, कैसे मर गेलखुन, कहाँ पर मर गेलखुन, कुछ बात के फैलाखन गुरु भाई बहना ना ना फैलाखन गुरु भाई बहना। ता का हो गलखन कि बिना रहे लगलखन ता जंगल में उ ना जाखन आ सास और उदबास ना करे लखन। जब बिना कुछ दिन रहल खान, कुछ दिन रहते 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 फिन उ बेचारी नवरता फिन गर्भवती रह गलखन। गर्भवती रह गलखन ता बिना तो चल गलखन परदेश कमाई लगी। फिन अपन सास के का कहा गलखन हाँ बेचारी की, माँ जी हम गर्भवती ही माँ जी। फिन then देना मारे लगल खान, मारते मारते बेचारी के हालत पंचर कर देखान कि मारू तो कैसू बचवा खत्म हो जाके। लेकिन वो तो महादेव के शीश हलखन ता महादेव तो दया कर खान, महादेव दया करल हलखान। अब फिन बेचारी के लेमू और मिर्ची घोर घोर के पिलावे लगल खान, पिलावे लगल खान तो कुछ न होल खान। जैसे लगे कि नवरता चनामृत पिलखन हा, हुनका के कुछ न बुझल, कुछ न बुझल गुरु भाई बहना। ता का हो गल खान की धीरे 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 समय जैते जैते बढ़ते बढ़ते समय 9वां महीना हो गले, 9 महीना हो गली गुरु भाई बहना। ता हुनका के फिन दर्द उठली, दर्द उठली जे कहलखन की माँ जी डगरिनिया के जरी बोला दा माँ जी, हमरा के दर्द बुझाल करहो, जरी डगरीन चले थन ता अच्छा से बचवा हो जात। का फिन कहा खन बूढ़ी, तोहरे के खाली बच्चा होले हे, हमरा के बच्चा ना होबा है, होले हे हमरा के, हमरो बच्चा होले। अरे 16 किलो अनाज ले लेता, साड़ी साया ब्लाउज ले तो आ कुछ रुपया भी ले तो। अब का कहल कर खन की एगो आम दे दिलखन आ कहलखन की ले ला अम्मा आ चल जा जंगल में सुनसान जगह देखिया तब वहीं पर अम्मा खा लिया, तब तोहरा के अच्छा से बचवा हो जीतो। आ बेचारी डर के मारल हाथ में आम ले ले जा रहा खाना, दर्द पीरा के मारल जाते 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 जंगल पहुंच गेल खान। जाते जाते फिन पेड़वा तर फेंका गेलखन बेचारी दर्द के मारल फेंका गेलखन। जे फिन बूढ़ी मामा उधर से आके का कहा खन की बेटी का होलो बेटी, की भेलो बेटी जे तू फेंका गेल है इधर। कहा खन का कि मामा हमरा के सास यही आम एगो दे दिलखन हा, आम दे दिलखन कि सुनसान जगह देखिया तो अम्मा खा लिया आ जहाँ पर तोहरा के बच्चा हो जीतो अच्छा से, जे कहलखन। फिन बूढ़ी मामा ले गलखन अपना के झोपड़ी में आ ले जाके कब कहलखन कि बेटी आम फाड़ के दे दिलखन खाए लगी, आ आठी के बीग दिलखन ओहे जंगल में रोप दिलखन। आम के आठी तो जलाम गेल, हुनका के बढ़िया से लड़की पैदा ले लेलखन। तब पूछा खन का आई मामा कौन चीज होले मामा, तब का काखन बेटी तोहरा के लड़की होलो हा। काखन ए मामा हमरा के तो सास एगो अम्मा दे दिलखन आ कहलखन कि सुनसान जगह देखिया वहीं पर तू ये अम्मा खा लिया तोहरा से अच्छा से लड़का हो जीतो। ता लेके यह लड़का हो तो लेके यह लड़की हो तो बीक के यह उधरे से लेके हमरा ही नहीं आई। बूढ़ी मामा कहलखन कि बेटी तू जा खोड़हर में फिन ना दिहा अपना के। उ बेचारी फिन अपना बेटी के लेलखान आ वहे खोड़हरवा में फुलवा वाला में डाल दिलखान आ डाल के कहलखन हे बाट वृक्ष देवता हमरा के बेटी के जरी देखभाल करिया। आ पेड़ डाली पर बैठल रहलखन चिड़िया जिनका कहलखन कि हे चिड़िया रानी हमरा के बेटी के देखभाल जरी करते रहिया, हम अपना घर जा रहा चिड़िया रानी। गुरु भाई बहना हाथ जोड़ के विनती करखान आ करते विनती महादेव के चल गलखन घरे। घरे जब गेलखन गुरु भाई बहना ता का हो गलखन की सास फिन पूछलखन आएंगे कल मुही तोहरा के होला उ लड़का बा। हाँ माँ जी तू ही न कहल की लड़की हो तो बीक के अइहा, लड़का हो तो लेके अइहा, त हमरा के 3 लड़की हो गली माँ जी, त तू ही न कहला लावे माँ जी। कहलखन कि सौसे गांव में 2 गो बेटी होलखन त कहलखन त कोई नहीं सुन गुन कैलखन। आ फिर तीसरा बेटी हो गलखन गुरु भाई बहना ता राजा के दरबार चल गलखन। आ राजा के दरबार जाके का कहलखन राजा साहेब के की राजा साहेब हमरा के पुतहू डाइनी है, उ अपना संतान देले जा है आ खैले जा है डाइनी मायो। तब राजा साहेब का कहलखन की तोहरा के पुतहू के बोलावल जीती। त कहलखन कि हाँ बोला के लइहा। गुरु भाई बहना उनकर के पुतहू के बोलावल गेलै नवरता के की राजमहल में जाय के है तोहरा के। उ बेचारी मूड़ी गोतले गेलखन। राजा साहेब बोललखन कि तोहरा के लड़की का हो गलो। बेचारी लाल जी के मारे कुछ न बोललखन, मूड़ी से गोत के आ बैठल रह गेलखन, मूड़ी गोतले रह गेलखन। त हुनका के राजा साहेब का कह दिलखन कि एकरा के फांसी देना चाही, ई कैसन डाइन चली ले है कि अपना जलम दे है बच्चा के खैले जा है डाइनी। 3 गो हिनका के बच्चा होले हा आ जे डाइन खैले जा खान हिनका के सास एलखना कहे लगी। अब गुरु भाई बहना बेचारी लाज के मारा मन में सोचल करा खान कि भले मर जाम जे ठीक है, हमरा इतना और उदबास होवे है, हमरा तो अंगुरिया पर घुरैते ही सास रहा खान सब घंटा। जब मन करे है जब दो थाप घींच दे खान, जब मन करे है जब मना मानी हमरा देह चूर दे खान, मर जाम प्रभु जे ठीक है। जे हुनका के लगल करा गुरु भाई बहना, तब हुनका के फांसी के सब सजा पारल करे है कि फांसी हुनका के पड़ते। हुनका के आँख में पट्टी बन्हा गेल, गला में जौरी नवा गेल, घींचे के खाली बाकी है। तब कोई एगो जाके बोल दलखन बिनाई से कि ए बिनाई सुना, तोहरा के और तीवा बहुत भारी बीमारी है को, तू जावा ना घरे। वो कहलखन बिनाई कि हम पैसवा लेबी तब ना जेबा। तो कहलखन ना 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 ना, पैसा लेवे के कोशिश मत करा, अरे तोहर कखने औरत मर जीथुन जे कोई ठीक ना हो। अया बु बेचारी का कहल करा आजी साता के नाई आजी सेवा गुरु साथे पारा लगाई आजी सेवा गुरु पापा के नाई अभी चे डूबाई बेकारी आजे सेवा गुरु साता के नाई साता पारा लगाई आजे सेवा गुरु पापा केरा नैया बीचे डूबाई बेकारी आजी सेवा गुरु साता केरा नैया पारा लगाई बेकारी आजी सेवा गुरु साता केरा बेटिया। हाँ में हाई ए हाकी आई जी सेवा गुरु साता केरा तिरिया। हाँ में हाई ए हाकियो जी। गुरु भाई बहना बेचारी फांसी के सब कुछ परल करे और महादेव से विनती करल करा खन कि महादेव सत के ही हो तो हमरा नैया पार लगा दिया, अजी जो पाप के नैया हो तो बीचे गंगा जी में डुबा दिया। ये कहल करा खन गुरु भाई बहना। तब वो का हो गेल खन गुरु भाई बहना की बिनाय आ गेल खन घर पर। घर पर जब आ गेल खन बिनाय ता पूछा खन टोला पड़ोसिन से कि हाँ चाची, हाँ दीदी, हाँ भौजी, हमरा के ना और तीबे है और ना हमरा के मैये है खन, त हमर गेल कुल कहाँ। तब कुल कहल खन कि ए बिनाई राज दरबार में तोहरा के माई गेल हखून और तीबा के तोहरा के लेके। अब बिनाई बेचारा दौड़ाल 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 जाते जाते राज दरबार में पहुंच गेल खन। राज दरबार में पहुंच गेल खन तब बेचारी के फाख में पट्टी मारल है आ फांसी गला में जौरी देले कि खाली घींचे के बाकी है। तब उतने में बिनाई पहुंच गेलखन जे हाथ जोड़ के कहखन राजा साहेब एक विनती हमरा चाहिए कि रानी अपना औरत से कुछ बतियाना चाहिए। अब राजा साहेब कहलखन कि प्रजा के कि इस जौरी हटा दा हिनका के रानी के हिनका के औरत के बोले बतियाई देहो का कहा की कहा जे। आँख से पट्टी खोल दिलखन आ जौरी हटा दिलखन फांसी वाला हले जे। आ हटैला के बाद का कहलखन कि अपना पत्नी से बोला जे बोले के को जे। उ बिनाई का कहलखन कि औरत के हाथ ऐसे उठा के अपन माथा पर धरवा के बोलखन कि सुना नवरता नवरता तू बोला सच्चा से बोला हमरा माथा पर हाथ धर के, तू 3 गो लड़की पैदा कैला त का कर देला जे तू आज सच्चा से बोल दा। उ कहलखन कि अब सच्चा हृदय से तोहरा के हम बोले ही कि तू रहा हला त तोहरा के माई और उदवास हमरा के ना कर रहल खान, आ हमरा के जब गर्भवती रहा हली तक हमरा दे देना देन देन देना देन मारा हल खान, आ जब मर्जी रहा ले जब दो थाप लगा देहल खान, हमरा के भर पेट भोजन न देहल खुन तोहर माई आया। और हम जब गर्भवती रह जाली त कहा ली त मारे लगा हल खान, लेमू और मिर्ची घोर के हमरा के पिलावा हल खान, हम डर के मारल पी ले हली। हमरा के 3 लड़की हखुन हको आ तीनों लड़की हमार जंगल में हको जे अपन पति से कहल करा खन। तब राजा साहेब से कहा खन बिनाई की सुना राजा साहेब 3 लड़की पैदा कैलखना। एकरा के नवरता के तीनों लड़की जंगल में है, तब एकरा के कुछ सजा देहू कहू, कुछ एकरा हल निकाल दा। गुरु भाई बहना, अब राजा साहेब का कहा खान कि 3 बेटी के जलम देला त तीनों बेटी के ला के दिखावा, तब तो तोरा कहबे कि 3 बेटी डायन नहा खान। कहल खान कि आगे जंगले में हाका तू ले मुहा मर बेटी आनागे, आ बेटी या पानो जे आइया बहिनी के लेते आई आगे, बेटी या पानो जे आइया बहिनों के लेते आई आगे, बेटी चिड़िया रानी के साथे साथे ले ले आई आगे, बेटी चिड़िया रानी के लेते साथे आई बेकारी आगे, बना के राबना के बेटी बना के रा बेटी आगे आगे ले मुँह तू बेटी का बहनी लेके आई आगे आगे आ पानो जे आई हा बेटी बहनी ले ले आई आगे आगे बहिनी ले ले आई आगे बेटी चिड़िया ले ले आई आगे आगे तू हमारा ले मुँह बेटी चला हूँ मैं आहूगे आगे तो हारियो मामी के बेटी फांसिया पर चढ़ा लियोगे आगे तो हारियो मामी बेटी फांसिया पर चढ़ा लियोगे आगे या पानो जे आई हा बेटी बहनी के लेके आई आगे आगे या पानो जे आई हा बेटी चिड़िया ले ले आई आगे आगे साता के रा बेटी साता के तीरिया बागे आगे साता के रा बेटी हाकियो साता के तीरिया बागे। गुरु भाई बहना, अब कहल करा खान महादेव से विनती करके बोला खान की हे बेटी लेमू बेटी कि लेमू लेके गलखन हाल। पहला बेटी में गुरु भाई बहना एगो लेमू दे दलखन हाल कि लेमू खा के आ तू अच्छा से तोहरा के लड़का हो जितो। दूसरा बेटी में जीरा दे दलखन हाल कि जीरा चबा लिहा तो तोहरा के अच्छा से बेटी हो जिथुन। तीसरा बेटी में कोई आम दे दलखन हाल, आम खा लिया तो तोहरा के अच्छा से संतान हो जिथुन। गुरु भाई बहना वन देवी माता डाली भर ले आम ले ले आ जीरा खोसा में ले ले आ चल खान आ बेटी लेमू बेटी तीनों बेटी आ चिराई चिरगुल्ली हलखन जे आ केलखान आ बन माता हलखन जे आ गेलखान। तीनों बेटी माई के जाके झपट के लपट के रोवे गलखन, माँ माँ हमरा के छोड़ के जंगल में तू चल लहल माँ, हमरा के तू ना खोजा हला, काहे छोड़ दे लहल हमरा के माँ। तीनों बेटी बड़ा बड़ा बेटी होल हलखान। अब बड़ा बड़ा बेटी हो के माई में लटक गेलखान, लटक गेलखान त चिड़िया रानी कहलखान की आई बहन तू 3 गो बेटी के छोड़ के और तू देखे ना गेला हाल, अब अपना हम बच्चा देखबो कि तोहरा के बच्चा देखबो, अब अपन बच्चा के रखा बहिन हम अपन बच्चा के देखे जेबो। अब वन देवी माता का कहा खान की बेटी हमरा तो बुढ़ापा के शरीर चल लो बेटी, अब कितना दिन तो हर बेटिया के इतना बड़ा बड़ा कर दिलियो बेटी, तू अपन बेटी की अब रखा बेटी। अब राजा साहेब तो इतना बात सुन के आ कहलखन की सिपाही के दरबार के की ई बुढ़िया के हथकड़ी दो, जितना जल्दी हथकड़ी इसको लगा दो। अब तो हथकड़ी बूढ़ी के लग गेल। आ तब का कहा राजा साहेब की इसको सुल्ली पर चढ़ा दो, फांसी पर। तब कहा खन हुनकर पुतहू नवराता की हे राजा साहेब, हम तोहरा के गोड़ पर रहियो, हमरा के सास हखान, सासे के बेटा पर हम सुख करबै। त घर के हमरा के मैटर है राजा साहेब, हमरा के सास के ऐसन काम ना करा, हमर सास के फांसी मत दा। अब फांसी पर से उतार के कुल परजा सैनिक जे हलखन जी आँख भरल कुल के लोर टपके लगल गुरु भाई बहना की। देखा तो कितना ही निदर्दी सास हलखन कि बेटी के कालखन ले ही के नहीं अइहा तू, आ बेटा रहतो तो लेके अइहा, बेटी के जंगले में छोड़ दिहा। अभी बेचारी के पेड़ पौधा पोसल खान, अहिया चिड़िया चिड़गुल्लू देखभाल कैलखान, या ये बूढ़ी मामा देखभाल कैलखान। बूढ़ी मामा तो बेचारी इतना बोल के बिला गेलखान, कहाँ चल गेलखान बूढ़ी मामा। आ चिड़िया रानी अपन चल गेलखान पौधा पार, पेड़ पौधा पार। आई बूढ़ी का कैलखान गुरु भाई बहना की हाथ जोड़ के कला जोड़ के पुथू के गोड़ पर माफी मांगे लगलखन, हे बेटी आज से तू हमर बेटी रहिया आ तोहरा के हम माय रहबो। बहुत गलती कैलियो बेटी, बहुत कैलियो, जे दुनिया में ना कैलके हाल जे हम करके तोहरा के देखा दिलिए। आ तू सत के बेटी हला आ सत के हला, बहुत कुल मातो बेटी हला, तोहरा पर महादेव दया केलखुन, बहुत भारी दया महादेव केलखुन। महादेव के बेटी तू हला बहुत बड़ा भागते, त महादेव तोहरा के दया केलखन। हम ई पोता पोती हखन तीन गो, जिनखा के बहुत लार प्यार करम, जे कहबा जे सुनम, तोहरा के अब कुछ न कहबो बेटी। माफी मांगलखन गुरु भाई बहना। कितना बढ़िया पुतहू हलखान कि सास के सुल्ली पर चढ़ल हटवा लेलखान कि इनका के फांसी हम ना देबे देबो। हमरा के सास अखन घर में तो राजा साहेब सास पुतहू के लड़ाई होती ही रहा है, तो हमर सास के तू काहे लगी तू सुल्ली पर चढ़ा देबा? हम सासे के बेटा पर नाराज करवाई ना, हमर सास के ऐसन करा। कैसन पुतहू हलखान गुरु भाई बहना की, सब गुरु भाई बहना के ऐसने पुतहू मिलखान दया करे वाला कि सास के बहुत मान इज्जत करा खन गुरु भाई बहना कि ऐसने पुतहू महादेव दिहा, हमरो पुतहू उसने दे दिया महादेव। और गुरु भाई बहना जे सुना है खान जिनको पुतहू उसने दे दहू के। गुरु भाई बहना तब राजा साहेब का कहलखन कि बिनाय एक बात तू सुनो, काहे कि तोहरा के कही बिनाय कि राज दरबार में तू रहा हमरा ही और रह के अपना के बेटी के औरत के पालन पोषण करिहा, आ तोहरा के माय कखने भी ई काम कर दे देखथुन जे कोई खिस्सा नहीं हो, कखने ही मारे पीटे लगथुन अपना कि कोई अथी नहीं हो, कोई अपना माय पर तू विश्वास मत करिहा। बिनाय बिनाय कहलखन कि महाराज ठीक है राजा साहेब, तोहरे राज दरबार में हम नौकर बन के नौकरी करबै ऐसान कि अपना बाल बच्चा के पालन पोषण करबै, हमरा के बूढ़ी माई हखान जिनखा के पालन पोषण सब करबै। गुरु भाई बहना अपना सास पुतहू तीनों पोती बेटा तीनों अपन घरे चल गल खान और बढ़िया से तीनों रहे लगल खान। गुरु भाई बहना ऐसने सबके पुतहू महादेव देखन, दया करहु महादेव सब गुरु बहनन पर, गुरु भैया पर। हर हर महादेव, हर हर महादेव।